Em. Cek na mo tawaye wala dumang nadakar para ba ko tare kasi balla Na. kada bakule las ke da kana no wala dumang kar mawra na kana यार Ada. हाव kana पैसो माने मेरा जा कच्चा था अन्न वय खा हाव जरा का तर पुरता कवा मग खा इवा तुम्ही प्रेन दी ताको तर मान जड ओढा तर मग खाली गोगल पाती जाय हाव kana वर बे me लागी दूर राजा खा बस सही हा ले तुझू तुझू हा जू चका चकार दन दर कोण kana असे ना मला कणा घरी तर चकार दर को मा असे ना रोख म्हणते ना वाले बाबरे के द्या खर्चाची सुद्धा जायची जू दादा kana गमाना मक्की जरा ना गमा हा ते जसे करा माहित वर्ष याच्या करावं चेर तर मारिये जूद असं ते चकार वर को मा ते बाजीला 10 तासला दा मे मरगरेदा हा 10 कवई साडे सोपते दादा मन देखली अलग जाय मग गावंडी जाय तास कवई तास उद्या उद्या मग ना ना येरे का मग चकार को ते तुंगू तुंगू होता ओरे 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 जब दाई बसे जम वय गेसो नगिरी वाला पर खैर के राजा दाई बसे लाडो वय अल्लाह